बनल मोटा मोटी 22 साल भए गेलै। झारखंड बनल ककर खातिर हलै, की उद्देश्य से झारखंड राज्य बनल हलै, आज भी कहीं ना कहीं उद्देश्य पूरा नहीं भेल है। आज चूंकि तोहनी कोलफील्ड क्षेत्र में है, झारखंड में अगर सबसे ज्यादा दर्द अगर झारखंड वासी कहीं देखल है तो कोलफील्ड क्षेत्र में, और जहां कंपनी स्थापना भेल है। आज लड़ाई काहे जरूरी है सेटा आप सबके बुझे आता कि यदि आज हमनी लाइन लड़ाई है तो हमनी कर जे बाल बुतरू सब है, अपने आने वाला भविष्य की रहता है, इटा के अंदाजा होवे चाहिए। आज हमनी के शौक नहीं लागल हलै, आज इतना इतना ठंडा के मौसम, सब घरे अपन जाके घरे रहतला, यथार्थ करे रहतला, लेकिन आंदोलन कर रहा है, यानी इटा से स्पष्ट है कि बहुत बड़ा संकट झारखंड में आया है। आज जब झारखंड अलग राज्य बनल हलै, आज चूंकि मांडू क्षेत्र टेकलाल बाबू के कर्म भूमि जन्मभूमि हलै, यानी इधर ओकर साथ साथ दर्जनों आंदोलनकारी हलै जे आंदोलन करल हलथिन, तो अखनी मांग हटे हलै कि झारखंड राज्य जखन हमें अलग लेबै तो झारखंड के लोग के आगू बढ़े के मौका मिलते। झारखंड राज्य यानी कहे के मतलब हो कि हमनी एगो खाली नक्शा में काटी के राज्य नहीं मांगल हलिए, राज्य हमनी अलग यह खातिर ले हलिए कि हमनी के लोग के मास्टर बने के मौका मिलते, हमनी के लोग के बीडीओ सीओ दरोगा बने के मौका मिलते, हमनी के लोग के माने काम करे के मौका मिलते, ओखनी के 2-4 पैसा कमाए के खाए के मौका मिलते, सही खातिर हमनी एगो झारखंड राज्य ले लिए। लेकिन आज भी 22 साल भई गेलै, हमनी की नहीं देलिए। जखन झारखंड राज्य बन हलै तखन हमनी अपन गर्दन कटाई देलिए, हमनी अपन खून के लहू बहाय देलिए। ओकर बाद जखन राज्य बनियो गेलै तो आज कंपनी खातिर, कभी खादान खातिर, कभी स्कूल कॉलेज खातिर हमनी अपन सारा जमीन दान दे देलिए। हमनी हमेशा देलिए ई राज्य के, लेकिन ई राज्य हमनी के की दिलाई? अरे धुआं देलो, चिमनी से धुआं, हमनी के बीमारी देलो, कहीं टीबी बीमारी देलो, कहीं अस्थमा बीमारी देलो, कहीं ब्लड प्रेशर का बीमारी देलो, और एकर सिवा हमनी के कुछ नहीं मिललो, सब टाका बाहर के लोग के। तो सही खातिर लड़ाई लगे कि जमीन जगह हमार लगो, खेत खरिहान अपन हमें तोरा गुचाई के तोरा फैक्ट्री बने दिलाई हो, ई राज्य में पहला अधिकार हमरा मिलना चाहिए। देखा आज यदि नहीं लड़भा तो आज जन किधर गिला दे आगू बाटे बैसल हथुन, स्कूल कॉलेज पढ़े ले जाथुन, एकनी भविष्य अंधार हो जाते। काहे कि एकनी पढ़तो लिखतो ओकर बाद की करतो, कोनो रास्ता ही नहीं रहतो, 2-4 टका कमाए के जगह नहीं रहतो, तो लास्ट में एकनी भविष्य अंधार हो जतो। सही खातिर लड़ाई की लगे। Are तोहनिए कहा एकर से पहले हमनी एगो पढ़े वाला किधर हमनियो लगलिए, हमनी के 50 गो लोग में ठीक से नहीं जान हलै, आज हमनी के 5 लाख 10 लाख लोग के बैस के सुना हथिन। कारण कि कहीं ना कहीं लोग गिला के आज सदियों से लोग सताइल है, बस अपनी करे बात का हमनी खाली कहे ले लगे। आज की नहीं खोलिए हमनी, अगर गांव टा अगर कोई सबसे ऊंचा जगह हो, वो जगह टाइम चढ़ी के देखिया जहां तक नजर जीतो तो इधर बीटीपीएस है, तो ओकर बाद सीटीपीएस है, तो इधर बोकारो में बीएसएल है, तो रामगढ़ में घाटो कुजू कठारा जहां के हर जगह जमीन हमनी के ले। जितना आज कोयला के खदान है वो जमीन के सब हमनी के लगे, लेकिन नौकरी के पहले बिहार के बंगाल के बाबू के लेके यहाँ नौकरी कर ले, और हमनी के लोग के गाय मिलले, लाइट मिलले, जूता मिलले, ठूसा मिलले, आज भी हटाई मिल रहा है। तो बताओ हमनी कितना सहल है, जमीन जगह हमनी के गेला है, खेत खरिहान उजड़ हमनी के भेला है, तो अधिकार भी हमनी के मिलना चाहिए। आज झारखंड राज्य सही खातिर अलग भेला है कि हमनी के आगू बढ़े के मौका मिलते, लेकिन आज हमनी कहीं नहीं है। सही खातिर आज अगर हमनी नहीं लड़ला तो आने वाला दिन हमनी के इतना नुकसान देतो, इतना नुकसान देतो, इटा का अंदाजा कर नहीं सकला। आज देख सकला इतना इतना सुंदर सुंदर हमनी के जमीन जाएगा, एकनी आंख झपकते हुए सब अपन नाम लिखाई लेतो। कहाँ विभा सबसे बड़ा संकट हटाया। ओकर बाद झारखंड राज्य हमनी अलग कहे ले ललिए, हमनी अलग लोग लगलिए। एक बात सीधा सीधी तो माने हतो, हमनी अलग लोग लगलिए, हमनी भिनु लोग लगलिए, से खातिर हमनी भिनु राज्य ले। अब भिनु पर कहे के मतलब है आज टाइम के बाद बिहार हमें भिनु हमार रहन सहन हमार खान पान इला से हमें भिन्न हो गया, सही खातिर भिनु राज्य। हम बहुत जगह जाते हैं, खान पान रहन सहन से। वास्ता है। तो चूंकि तोनी जितना पढ़ल लिखल किधर लगे, जकरा संविधान के जानकारी हो, जकरा अनुसूची 5-6 के जानकारी हो, ओकनी के जानकारी होना चाहिए। अनुसूची 5 और 6 के मतलब लगो रूढ़ी परंपरा, पौराणिक व्यवस्था। यानी आज ना भारत देश में संविधान है, आज ना थाना है, आज ना वीडियो है, हमने 1000 साल पहले से रहा है। तो हमने कानून हले कि नहीं अपन सही कानून तो लगो अनुसूची 5 कहीं अनुसूची 6, लेकिन धीरे धीरे हमने खुद अपन कानून हराई दिली। हमने जे पुरखेनी व्यवस्था हलो सेटा हमने खुद हराई दिली। सही खातिर आज हमने क्या क्यों भी मनमानी करो। तो बगल में नागालैंड चल जो, वो अपन कानून के हरायल ना है, वो अपन सदियों से जो कानून माना है आज भी माना है। सही खातिर आज यदि वहां तो जाबे तोरा परमिशन लेटर दे के जाए तो कि हमें नागालैंड प्रवेश कर रहा है। तो यदि अरुणाचल प्रदेश जाबे तो तोरा वहां कहीं के जाए तो कि हमें कई दिन जाए के रहबो। लेकिन झारखंड एगो धर्मशाला भई गेला हो, एगो चारागाह भई गेला हो, के वही तो कंधो से तो तंबू गाड़ तो झारखंडी होई। आज बताओ ना, यहाँ कोयला कोड़े वाला क्या बड़का बड़का कंपनी BCCL हो, ECCL हो, जे भी हो, यह कंपनी के माध्यम से कोयला कोड़ाई भई रहा है या फिर सरकार के माध्यम से भई रहा है। ये तो मिजोरम और मेघालय नाम के, जैसे हमने झारखंड बिहार, तैसने मेघालय मिजोरम नाम के दो राज्य है, हुआ हूँ कोयला खदान है, लेकिन चूंकि हुआ अनुसूची 5 और 6 है, सही खातिर हुआ लोग गिलाए कोयला टा अपन हाथे कोड़थिन कोऑपरेटिव सोसाइटी के माध्यम से, और सरकार के 120 रुपया से 180 रुपया प्रति टन कोयला दिए काम करेगा रिवेन्यू। सॉरी, यहाँ देश में दो गो कानून है, कहे ना कठिन अनुसूची 6 में, तो अनुसूची 6 का है ना हम पौराणिक व्यवस्था। सही खातिर हमें बात करियो खान पान रहन सहन गीत संगीत इगला हमने पौराणिक व्यवस्था लगो। यदि व्यवस्था ठीक कर देने तो झारखंड में ठीक भाई। हमने भिन्नू लोग लग लिए, हमने पहचान भिन्नू हलै, सही खातिर हमने भिन्नू राज ले है। तो भिन्नू कैसे न खान पान से, नाच गान से, रहन सहन से, पिंधना ओढ़ना से, इगला से हमने भिन्नू हली। अभी मोटा मोटी देखी ले हमने जे खान पान हलै सगला हमने बाहर ब्लॉक से भिन्नू हली। आज देखी ले जैसे बहन सब अभी तो बड़ी अच्छा नाचल तो आधे आगू बाटू वैसा लो, लेकिन देखी ना सब दो मुठ्ठा खतो। काय बताओ, हमने खान पान लगले मड़ुआ के रोटी, खटरा के रोटी, खपरी रोटी। अभी जे नूतन भौजी सब आओ शादी भाई के अपने इडली मशीन लेके आओ, और ओकर बाद ना एगो स्कूल तक नहीं आइले और नाक दिखे से ढक के पार भई जाओ। की गाल सेटा चाउमीन सेटा। आप देख कि भाई आंदोलन के बीच में हम ये बात के कह कहलिए ना, इगला का संबंध भी आंदोलन से है। हमने एगो मेडिकल के रिपोर्ट कहा है, यानी बड़का बड़का बेस बेस डॉक्टर के लिए कहा है कि झारखंड में 10 गो में 9 गो बेटी 6 में खून के कमी हो, 10 गो में 9 गो में एक गो ठीक ठाक हो, बाकी 9 गो में खून के कमी हो। लेकिन यदि ओकरा खून के कमी के दूर करना हो तो ओकरा तो मड़ुआ के करिया करिया रोटी खियाओ, खून के कमी दूर हो जाए। लेकिन हमने चूंकि बाहरी संस्कृति के अपनाए लेल है, बाहरी भाषा के अपनाए लेल है, तो यदि बाहरी संस्कृति और बाहरी भाषा आएगा तो बाहरी लोग तो एबे करते। और एक बात हमेशा याद रखिया, कोई भी अगर बाहर लोग यहाँ शरण पाएला हो तो कहीं ना कहीं हमने दोषी है। तो और विधानसभा के बाद जब मांडो विधानसभा लगो ना, एक बाद बेरमो विधानसभा पावा है, तो सुनल है ना आपस कुटुम हतो उधाय कटारा में, मकोली में, चपरी में उधाय आपस कुटुम बेरमो फुसरे हतो। हमनी कितना सरल लोग लगे, बेरमो जे विधायक लगे ना ओकर बप्पा के चपरी कर एगो लोक में शरण दे हले मुंशी बनाए के, आज वो विधायक बन गेलै और जन लोग कोई शरण दले वो जही कहीं रह गेलै। तो हमार कहे के मतलब हो आज के डेट में स्पष्ट जान ले, अगर के परदेसिया है तो खाए ले दे दिया, अगर पिंधना ओढ़ना ना है ठंडा दिन लगे ओकरा पिंधे ले दे दिया, अब रहे ले नहीं दिया, दोनवा दे दिया, अब कोनवा नहीं दिया, कोनवा दहा कह दे देख ले की हाल हो हमनी का, कम हो कोना नहीं दिया, अब बेड लगा ले खाली। आज जितना खनिज संपदा हमनी के राज्य से जा है, हमनी पूरे भारत देश के अकेले 40% खनिज संपदा दे है, यानी 1 टक्का में 40 पैसा हमने एकाए दे है भारत सरकार के दिल्ली में जब ऐसा है, लेकिन बदले में हमने के की दल है? सिर्फ धुआं, गरीबी की सिवा कुछ नहीं दल। तो हमने बहुत संपन्न राज्य लगी है, लेकिन हमने के लोग जागरूक ना हो, हमने के लोग में जानकार ना हो, जानकारी ना है के कारण आज हमने के इतना नुकसान है। आज हमने के लोग डराए हो, एगो बड़ा बम आइक देखाए के बात करतो तो डराए जीतो, वीडियो सीओ तो छड़िए दही। तो सही खातिर आज ई आंदोलन के माध्यम से तोरा एगो साहस, एगो तोरा एगो शक्ति मिले के काम भेला है। चाहे बड़ा बाबू रहे, चाहे छोटा बाबू रहे, उगला सर्विस मैन लगे। सर्विस मैन के हिंदी में नौकरी मैन कहल जाए, नौकरी करे वाला के नौकर कहल जाए। उ करो हले तो। लेकिन आज हमने के भीतर इतना डर भई गला हो कि जगह हमने के लगो और बाहर के लोग रंगदारी करके खाए रहला हो और तो राती चोराए के कोयला बेचे। मुजरे को फोटो खिंचा रखा। और बिहान दिने दिन दहाड़े हाइबा के हाइबा बेच रहा हो। जमीन हमने के लगे, ये जमीन के लिए कभी हमने पुरखाई खेती कर रहा है, आज हमने की दशा भई गला। आज हमने जैसे यहाँ तैसन तो जीवन तो पार भई जातो, लेकिन यदि आज नहीं लड़ला तो आने वाला गिदर बुतरू गिला कर स्थिति बहुत खराब है, ओखनी के भविष्य बहुत खराब है। तो आज तो दो गो चार गो जगह बाँचलो हो, जहाँ जहाँ शहर बनी गला है, चाहे रांची रहो, रामगढ़ रहो, धनबाद रहो, बोकारो रहो, वहाँ लोकल लोग कहीं ना है। जहाँ जहाँ शहर बनल है, तहाँ कहीं लोकल लोग ना है। तो सही खातिर आज बहुत मुश्किल से और बड़ी विकट परिस्थिति के बाद आज झारखंड के लोग जागल है। अबरी कम से कम सुथिया नहीं, एक कम से कम एक साल जरूर आधा घंटा जरूर चर्चा करिहा कि कैसे हमने की स्थिति में सुधार अतै, कैसे आंदोलन के धार मिलतै, कैसे गिदरोइन के लिखाएबै पढ़ेबै, इगला के चर्चा जरूर करिहा। काहे कि हमने बहुत कुछ खोल है, इतना खोल है कि ओकर इतिहास ना है। हमने की नहीं खोलिए? इतना बड़का बड़का डैम है, उ जमीनवन कगर लगलै? सब हमने के लगल। और कतना में बेचल है जमीन, पता हो? इधर के रेट हमका नहीं पता हो। हमने एक सिंदरी, थोड़ी नाम सुनल बा, सिंदरी कारखाना 2 रुपया डिसमिल जमीन लेला है। तोहनी चांडिल डैम के नाम सुनल हवा, 1.5 रुपया डिसमिल जमीन लेल गेला है। बताओ तो, दुनिया में इतना अन्याय कहाँ भेला है? जमीन के लिए कंपनी खातिर हमने अभी 2 टका डिसमिल दिलिए, हमार हजारों हजार एकड़ जमीन समाय गेलै। और आज हमनी के लोग, आज एगो उमेश नाम के लड़का है, घाटों में 200 दिन से धरना देला है। जमीन हमनी के हो और हमनी धरना दे बोले हैं। सही खातिर आज निवेदन करबो, एक बार मांग के दे, अगर नहीं मिलो हो तो याद रखिए, जन कहता कोदार साबल गिला से जमीन गिला हमने कोड़ी के जोतक नियर रखा उगला उलोग गिला के दई मारिया जी आज हमने ऊपर अन्याय करा है। ये जमीन जगह कोई हमने के उपहार में नहीं डाला है। और हमें बार बार कहलिए कि लड़ाई के उद्देश्य लगे अपन भाषा, अपन भाषा, अपन पेशा के बचाए के रखना। भाषा के माने है बोली। बोली हरे तो इंसान हराए जितो। अगर तोर बोली यानी तोर बात करे के लहजा जन दिन खत्म भए जितो, जन दिन तो अपन भाषा के छाड़ देबी, से दिन तोर आधा पतन शुरू भए जितो। तो जिंदा है के भी मुर्दा के समान भए जिबे। कैसे से तोहनी के बुझाई दियो? हमें कहलियो ना अभी कि यदि भाषा हराए तो दिशा हराए जितो। कैसे? चूंकि अभी शादी ब्याह के लिए एगो एगो दुगो न्योता है ही तो। अच्छा, इधर चौक पूरे के काम क्या करे? नाना करेगा ना? लेडीज वाला नाना, जेंट्स वाला नाना नहीं, ताकि नाना को जेंट्स नहीं भेज रहो, वही पूरे ना चौक। ये बात के हमें कहा कर तनी बुझाए खातिर कि भाषा हराए गेले दिशा टा कैसे हराए जाते। जैसे कि माने के चल, चौक पूरे काम तो लगे फुआ कर, लेकिन नोतन किधर गिला, खास कर दे नोनी सब बड़ी हल्ला करो। एकनी आंटी कहत रहो फुआ सबसे, मौसी के आंटी, मामी के आंटी, काकी के आंटी, फुआ के आंटी। तो जदि ही गिदर गिला के तो कहम है कि नोनी जो चौक पूरे टाइम भई गेलै तो फुआ के डाकी के ले आंटी कह। जब तो एकरा आंटी कहबी तो आंटी माने काकी भी भेलगी, काकी के धर के आंटी तो काकी चौक टा पुरतै। यदि एकरा फैर कहबी तो घोरी के मौसी के ले आनलो कि आंटी मौसी को कहो, आंटी मामी को कहो। लास्ट एकरा बुझाए के कह तो कि जंटी तोर बापे के बहिन लगो, सटी के फुआ लगो, ओकरा ही चौकटी पुराए सकल है। यानी एक तनी भाषा टी हराई गेलो, फुआ के जगह आंटी कह दलाली, गोटे रास्ता टी हराई गेलो। तो सही लगो भाषा। এটা ভাষা লাগবে। তোর ভাষা হেরাই গেলে তোর রাস্তা বন্ধ হয়ে যাবে। গো हम तोरे करबे गो। তোর যেদিন ভাষা খতম হেতো সেদিন ধীরে ধীরে তুই আধা খতম হয়ে যাবে। ওकर बाद हमरा कहलियो हासा। हासा माने जमीन, हासा माने भेवे माटी। माटी के कैसे बचाना चाहिए? ना हमने पुरखा के कहल गला है कि माए हमने के कह दिया कुछ महीना, लेकिन माटी ने हमने के जिंदगी भर खाना खिया। यानी जैसे हमने माए तैसे हमने माटी। ते माटी के धीरे धीरे बचाए के नहीं रखबे। अभी मान के चल तोहनी कोलियरी क्षेत्र में है, चल सभी घर मोटा मोटी एगो चाहे 4 घर 5 घर एगो नौकरी आहो, कई साल खातिर? 40 साल खातिर। 40 साल ना, 60 साल पुराई गए नौकरी खत्म। कि बापे बड़ी बेटा का नौकरी मिलतो नहीं मिलतो। तो गारंटी लिए पारतो क्यों कि जकर बापे के नौकरी है अगर बेटा का नौकरी रहता है नहीं रहता है। लेकिन एटा गारंटी हो कि यदि बापे हार जोता है तो बेटा हार जोती के परिवार के पोसी लेते। तो सेटा लगो तोर हासा, सेटा लगो तोर हासा। हासा माने माटी, भाषा माने बोली। भाषा के बचाई ले ले, हासा के बचाई ले ले। और फिर हमें कहलियो पेशा। अपन पेशा को बचाए के रखिए। पेशा माने काम धंधा। भारत देश के बात कर या झारखंड के बात कर, सब समाज के अपन कोनो न कोनो काम है। जैसे को लोहार लगे तो लोहा पीटे के काम रहा है, कमा रहा है तो कोयरी है, तैसे कुर्मी है, तो कैसे सब समाज के अपन एगो पेशा है। अपन पेशा को जिंदा रखिया। ई खातिर पेशाटी तू तोर पुरखेनी नियम लगो, तोर पुरखेनी का देल जिनिस लगो। जैसे हमने मोटा मोटी मैक्सिमम लोग पर पैसा की लगे, खेती, खेती लगे ना। तो आज लोके कतनो कह दे, कतनो फोन के करा, कतनो दाम दे, लेकिन तोय यदि एगो खेती हर लगा, तोय यदि एगो चाषा लगा, तो तोरा मंदिर मस्जिद गुरुद्वारा में दान करे के जरूरत ना हो, तो खेती करके पुण्य कमाए लगे। कैसे से देखा हिसाब से बताए दियो। मोटा मोटी यहाँ 2-4 गो खेत होगी ना, तोहनी तो कोलियरी भाई गए, लेकिन है ना 2-4 गो कि हमनी खेती करे वाला लोग के कोनो विशेष दान धर्म करे के जरूरत नहीं हो। जे किसान लगो ओकर ऐसी धर्म हो। कैसे? जैसे हमनी खेते धान का हो, धनवा क्या कहते तो मुसवाई पहले कहते, पहले मुसवा पेट भरे तो जब तक धनवा हमनी खेते हो मुसा बुझा ना, जब तक धान खेते हो तब तक पेट केकर भरता है मूसा। धान जखन काटते काटते झड़ जेतो, यानी खेतवा में कुछ गिरतो, तखन ककर पेट भरता है चेरा चिंगनी मैना सुगा पेट भरता है। आनल बाद खरिहाने डिजाइन देबै तखन के तो चीटी पिपरी खरिहाने जैसी धान निकले चीटी आई गेलो पिपरी आई गेलो एकरे पेट भरे। ओकर बाद की भेलै ना पुवार बनलै चाहे भूसा बनलै, उठे ककर पेट भरलै गाय गोरु। ओकरो बाद खत्म ना भेलै, धान का जखन कोसरे लगले चाचा तखन हमने खोदी आई गेलै, ओ खोदी चूड़ी के ककर पेट भरलै मुर्गा मुर्गिया भरलै। एतना में किस्सा खत्म ना भेलै। ओकर बाद भातवा ढारल बाद मार केकरा देलिए सगरी पटरो के देलिए। एकरो में कहानी खत्म ना भेलै, यदि भातवा जोखा भी भई गेलै तो लड़की टुकड़ा के दे देलिए। से लोग हमनी लगिए, हमनी के नहीं सिखाइए कि धर्म करा। ये मंदिर मस्जिद चर्च गिरजाघर से हमनी ऊपर ही हमनी किसान लगिए। हमनी रोपे से लेके काटे से लेके धार ढुकाए तक इतना लोग के पेट भराइए। अरे मानुस तो छोड़ दी, चेहरा चिंगनी खोटा पिपरी हमनी को एहसान माना है से किसान हमनी लगे। तो इटा लगे हमनी पैसा देख, हमनी पैसा जितना उपकार भेलै एगो मूसा से लेके बड़ा कुकरा के उपकार हो गेलै। इतना धर्म हमनी कमैलिए, हमनी कर्म से इतना धर्म मिले। तो सही खातिर आंदोलन के मतलब भी हटाए लगे कि अपन आप के तो अगर जिंदा रखबे तो सरकार के सामने तो जिंदा रहबे, अपन आप के जिंदा रहबे। ताकि आज जन लोग के लिए अपन आप के मतलब अपन पहचान के हराए है, आज लोग के लिए संविधान में कहीं जगह नहीं। तो सही खातिर अपन आप के जिंदा रखा, अपन भाषा अपन परंपरा अपन नेक नियम इगला जिंदा रखा तो जिंदा रहबा। ओकर बाद जितना नौतन किधर सब है चेष्टा हवे चाहे तभी पढ़ाई लिखाई करा, कुछ नियम कानून जाना तब जाके लड़ाई लड़ सकल है। क्योंकि आज अगर हमने नियम कानून जानते लिए, यदि हमने पुरखा गिला आधुनिक नियम अपने चूंकि नहीं जाना है, यदि जानते तो जखन कोयला खदान के जानकारी मिल रहा है और इंदिरा गांधी के नेतृत्व में एक राष्ट्रीयकरण करल गेलै, तखन पहला विरोध भेटलै कि भारत के संविधान में भारत के कानून में ऐसा नहीं ना। कि खनिज अथवा जमीन के नीचे जो सामान है ओकर मालिक सरकार है। ऐसा भारत के संविधान में कहीं ना है, बल्कि ठीक एकर उल्टा है। भारतीय संविधान अनुच्छेद 39B के अनुसार भौतिक संसाधनों पर जन समुदाय की भागीदारी होगी और इसका इस प्रकार वितरण होगा कि सबको लाभ मिल सके। चूंकि हमने जानकारी का अभाव और ऊपर से गवर्नमेंट ऐसा नियम ले कि आपको जकर में दो चार के लोग के प्रॉफिट भेटो, चंद मुट्ठी भर कंपनी के लोग के प्रॉफिट भेटो, गरीब आदमी के हमेशा शोषण आज तक भेला। यानी स्पष्ट शब्दों में हमनी कितना नुकसान भेला हो, आज अगर हमने नहीं संभले हैं तो आने वाला दिन हमनी खत्म हो जाए। हमनी कहाँ नहीं नुकसान भेले? टाटा जमशेदपुर का जमीन में, हमनी के जमीन में। रांची में HEC कहाँ, सब हमनी के जमीन में। सेल, BSL, तो तोर जाके सिंदरी प्लांट, जितना हिया रामगढ़ में जितना कोयला खदान, हमनी की नहीं देलिए, बदले में की मिल रहा हमनी को, की मिल रहा? तो सही खातिर आज हिम्मत करे के आवश्यकता हो, एक बार साहस करे के आवश्यकता हो। यदि आज हमने साहस कर ले तो आने वाला पीढ़ी, आने वाला नौतन किधर गिला, जकरा आज लड़ाई का मतलब भी पता ना है, लेकिन लड़ाई अपनी के खातिर है। बाकी यहाँ जितना उम्र भई गला हो अपनी तो भाई भई गला हो, लेकिन जो नया जनरेशन हो आज लड़ाई हमने अपनी खातिर लड़ रहा है। आज बाहर लोग गले कहतो कि नहीं झारखंडी हमू भई गला है, तो एक बात बताओ, वो लोग गला से इतने पूछे कि तो अपन गोटे गात कर दिखाओ कहीं एगो मने अपन लाठी के एगो डांग कर कहीं चिन्हा हो। हमने आज भी हजारों लोग है जकर मारी के जाम मिला फाड़ी देले पुलिस जखन झारखंड खातिर लड़ा होते, तो तोहू झारखंडी भई गले, तोर एगो चुल नहीं कटाइल हो, तोर एगो नौक नहीं उछलल हो, और तोय के 2 दिन पहले आइल है एगो तंबू गाड़ी देले, एक तो हमें भोला भोला लोग लगियो तोरा रहे ले दे देलियो, तो आइते भुटानी देखाई रहल है। जय झारखंड। हमर लोग गेला गर्दन के गर्दन कटाई गेला है, और तोय के हमें झारखंडी लगिए, सब झारखंडी नहीं लगे, सीधा बात है। सब बिहारी नहीं लगे, सब बंगाली नहीं लगे, सब मराठी नहीं लगे, तो सब झारखंडी भी नहीं लगे। सही आज लड़ाई लगे, कहा कि आज अगर नहीं लड़े पड़ला तो आने वाला दिन हमने फिर लड़े का सामर्थ्य भी नहीं रहा। साफ शब्दों में कहल जाए तो हटा एगो ऐसा जनरेशन लागो जकरा तनी मनी जानकारी हो कि लड़ना की है। 24 तारीख के बाकी अगर बाद के जनरेशन है तो अपने के पता भी नहीं रहता कि लड़े का है। अपनी हाथ में बड़का बड़का मोबाइल हो, मोबाइल से बाहर अपनी दुनिया ही नहीं। अगर तुमने के ट्राई करना हो तो एक दिन मोबाइल छीन ली है, खाना पीना बंद कर। अच्छा कोई दिक्कत नहीं, यानी यह जनरेशन था जे तो लड़ बात करबो। साथ ही हटे कहबो जे भूल हलक लगले भय गेलै, अबरी कोई ऐसा भूल ना होना चाहिए जकर सामने नुकसान हो। हमनी पहला दोषी हमनी है। यदि धनबाद और बोकारो में भोजपुरी मगही इत्यादि बाहरी भाषा के सरकार आनल है तो एकर में दोषी लोकल लोग है। काहे कि लोग ई तो आंदोलन के कारण आज मोटा मोटी बाहरी गाना है मैं बाजे लगलो, लेकिन पता चल चलो कि घर हमर लगो, वही में मियां हमर लगो, डीजे हमर पैसा गायल हो, पंडाल हमर पैसा लगो, और गाना बाजो आरा जिला उखाड़ दबो। बताओ तो मांडू तो रामगढ़ जिला में है, ये रामगढ़ जिला में आरा जिला गाना कहे बजते तो दोषी हमनी है। अबरी यदि गढ़वा में अक्षरा मैडम के यदि सरकार अनलो नचे खातिर तो इटा हमनी दोषी है। है पहले बेटी छोड़ के नाच के दिखाई दलो ऐसे ऐसे करके, एगो नहीं रील्स वायरल भेलो, कौन गाना लगन मुनी पतली कमरिया, तो दोषी तो है। मुख्यमंत्री खुद मोबाइल चलवो, चीफ मिनिस्टर खुद मोबाइल चलवो, तोहनी के पता हो कि नहीं? अगर तोहनी के पता ना हो कि मुख्यमंत्री मोबाइल चलवो, तोहनी के बताए दियो। हाल फिलहाल रांची में देखिए वो नारा देलो कैसे लिया झारखंड, तो अगर चमचवन कहले लड़ के लिया झारखंड। मुख्यमंत्री के हटे कहबे कि अगर से पहले नारा तो सब देले, ई नारा हमनी के लगे तो मोबाइलिया देखले तब है ना, तो सही जे ऐसे करके नाचा तो बेटी छुआ गेला, वो जाके अक्षरा मैडम का कहे कि जब अपने ऐसा नाचिए रहलो तो की दिक्कत है। तो दोषी हमनी है, पहला जगह हमनी दे है, अपनी का स्थापित है मौका हमनी दे रहा है। जबकि हमनी कर भाषा संस्कृति बहुत सुंदर है, हमनी तौर तरीका हमनी के नियम बहुत सुंदर है। अभी तुमने धोनी कोलियरी साइड में कोई होटल चल जा खाए ले। उठल हो तब से तोर गाड़ी रे चल। और ओकरा इतने कहिला कि उसको चावल दीजिए। चावल बुझा है ना? मन तकने बोला हम बोल ना पूछना तो बात। चावल हमने भात खाए ना। देख कर गेल तो। तो यदि होटल वाला गया तो हिंदी में यदि बात करवा तो एक ही एगो शब्द हो कि चावल दीजिए। अगर ठंडा चाहिए तो ठंडा चावल दीजिए, गरम चाहिए तो गरम चावल दीजिए। एक एक शब्द में ओकर सब खत्म रहेगा। लेकिन हमने भाषा कितना सुंदर है कि पहले हमने की कही है चावल। बढ़िया जगह हमरा मैसेज दे। नीचे से गाड़ी। अरे आप जुड़ा ई सब इतना सुंदर एक ही गाड़ी से तो 19 तारीख। लेकिन पता नहीं हमने गाँव के परदेसिया के लगे अच्छा लगो हो और बाप भगवान जे सिखाई के गेला है 24 तारीख। के जाला के। 24 तारीख। कहाँ बतेबी तब? सब हमने परदेसिया तो हम दादा भेजा व्हाट्सएप। 24 तारीख को। इतना सुंदर हमने सब, इतना सुंदर हमने नियम। भारत लोग के शरण देवा तो भारत लोग के दोष देले, सबको से पहले दोषी हमनी है। निकलो साथ में, फोन मारिए। हमने झारखंड पर माटी से जितना भी कल्चर है, ताकि लड़ाई लगे संस्कृति के बचाना अपन तोर जाए के कस्टमरी लॉ जन हमनी रूढ़िवादी व्यवस्था लगलै, पौराणिक परंपरा लगलै, यदि उगला के जिंदा कर देली तो अनुसूचित 5 में जिंदा हो जेतै। आज झारखंड में अनुसूचित 5 मुर्दा है। दादा। रीजन कहीं ना कहीं हमने भटकाव, हमने समय के साथ बंगाल के लोग कहलो तो बंगाल नियर भई गेलियो, बिहार के लोग कहलो तो बिहार नियर हमने भई गेलियो। हमने पहचान हल। आज हमने अभी कह लगले कि राढ़ सभ्यता राढ़ माटी के, तो वास्तव में हमने तो पहचान हल। जब हमने राढ़ सिविलाइजेशन का लिए, राढ़ संस्कृति का लिए, राढ़ सभ्यता का लिए, लेकिन धीरे धीरे हमने भटकाव कर डाली। सही खबर आज तक हमने जहाँ की भटकते हैं। जहाँ तक ऊंचा। आज तक हमने भटकते हैं, बताओ कि नहीं? यह खातिर ताकि हमने कोई ठिकाना नहीं, हमने कोई ठोस ठिकाना नहीं रहल। बंगाल से लोग अलो तो बंगाली बाबू के देखली पिलते उड़ते ओकर नियर भई गेले, बिहारी बाबू के देखली तो हमने ओकर नियर भई गेले, जबकि हमार जितना भी नियम है, हमार जितना भी संस्कृति है, उगला के हमने हर जिनिस के नियम है। बिना नियम के हमने कुछ नहीं करिए, बिना नियम के हमने नाचिए नहीं, बिना नियम के हमने खाना नहीं खाइए, बिना नियम के हमने गीत नहीं गाइए। हमने कितना सुंदर सब कुछ परंपरा है। और अभी तक गीत तो तोने सुने रहा, हमने गीत के भी तरीका भेलू है तो नहीं जाने। 1900 तो सुना तो गीत करम परम कर लो, नहीं तो करम परम में गीत है, अभी टुसु है, टुसु में गीत है। कहते तो गलती में वो अपन के भुला दे तो, जबकि हमने गीत के मतलब है ना सही खबर। हमने भीलू राज भी ले रही है कि हमने पहचान मेनू है। हमने गीत लगाए एगो बड़ी सुंदर, हमें के जानिए आल की तक कोराई लेके तेल में तखन गाय थी दादी। हाँ तो जो चूल पकल याद हो ना आठ चाहे की गीत के चूल के बात है तो ऐसे खातिर पहले कर दिलियो, सारा कर दिलियो। आठ बांधो बाट बांधो इधर ना है कि गीत का है ना कि आठ बांधो पाट बांधो नुनुक दियो हाथ बांधो चूल पाके सोनियर आते सोनियर तोर पाकल ऐसे खातिर तोरा पहले इशारा कर लियो कि आठ बांधो पाट बांधो नुनुक दियो हाथ बांधो चूल पाके सोनियर नुनु बाढ़े बांस नियर बूढ़ा बाबा के नमन। इतना सुंदर हमने गीत हमें। और अभी हमने की करे हैं, अखिया ऐसे देखा हो, पेटवा ऐसे देखा हो, कपरवा ऐसे देखा हो, लय दे के कोई स्त्री के अपमान भय रहा हो। सही गीत के लिए हमने वॉल्यूम में पूरा 100 के साउंड चढ़ाई के सुन रहा। तो हमने अपन नुकसान हमने स्वयं कर लिया है ना। एक भी गीत कितना जब हमने सुना हले तो खैर एक साल से तनी दूर भई गेलै, काहे कि आंदोलन भेलै। कहते हमने की करा ले न दहिया देखा हो कोको कोला नियर, कमरवा ऐसे हो, गर्दनवा ऐसे हो। इतना खराब हमने भई गेलै, इतना बेकार हमने भई गेलै। तो कह सकल हा ई आंदोलन में हम अपने लगे कि अपन।